नमस्कार ममता किचन में आपण मान स्वागत करुच्चे। आज मुझे उत्तपम रेसिपी नहीं कि आसी मुझे मिशामिशी परिबा एठी नहीं कैप्सिकम टिके दीटा कैप्सिकम छोट छोट काटी देछि, बंधाकोबी नहीं एकदम छोट छोट काटी देछि, तापरे गाजर नहीं गाजर को कोरी देछि, दीटा बड़ बड़ पियाज कुचे काटी देछि, आउ लंका नहीं चार पांचटा लंका कुचे काटी भुसुंगा पत्र नहीं धनिया पत्र नहीं बिरी चाउल बटा नहीं गोटे गिना बिरी 2 गिना चाउल रे मु पिठो प्रस्तुत करी और रिफाइन तेल रे प्रस्तुत करी। गैस ऑन करवा ये परिवा गुड़ा आम सब एक संगे सब परिवा मिसई देबा जो थी कि सब परिवा ठीक परिमाण अनुसार सब पिठा उपरे उत्तपम उपरे रही हेबो। मुई परिवार टिके लुण सामान्यतम लुण छिंची देइथिली। देखो मुई परिवार एमती गोली देइछि। मु सखाळे बाटी देइथिली, टिके समय रहिले भल लगे सेटा फुलिबो, पिठाटे भी भल हबो। 4-5 घंटा तो बाटी को रखी देछि। तेल देबा गोटे चटू पकेबा पिठो ता ऊपर मु पूरा बहल करिकी से परिवाटा पकेबी बेसी बेसी टिके सीम करदेवा, चारिआडे परिवा देदेवा। तो टिके मु एमती चापी देबी। के समय ढांकी देवा हमें देखिबा हमर केमती हैला पिठाटा। लाल हो गलानी आम ताको उल्टे देवा। पुणी किछ समय ढांकी देवा सिम रे। काढ़ी देवा पुणी आ गोटे करवा। जदि आपको ये रेसिपी भल लगिला ताहले लाइक करंतु आउ सब्सक्राइब करंतु।